चले बाबा वेंदासे कीअं चले बाबा वेंदासे तुंहिंजा आहियूं तुंहिंजो घर तुंहिंजा आहियूं तुंहिंजो घर कीअं चले बाबा वेंदासे कीअं चले बाबा वेंदासे बोल गोत्री वाले घनश्याम की बोल बाबा दास राम साहिब की बोल बाबा दास राम साहिब की संत कबीर पंहिंजी गुरुअ जी भक्ति कंदा हुआ भगवान राम खे ॾाढो मञींदा हुआ कहिड़ो बि कमु कंदा हुआ 24 कलाक नाम सिमरन हूंदो हो उहे चवंदा हुआ अॼु पुण्य कमायो सुभाणे ख़बर कान्हे केतिरी हयाती आहे त 24 कलाक कबीर भगत नाम सिमरन कंदा हुआ असांजा जेके संत महात्माऊं बि हूंदा हुआ साईं खोताराम साहिब हूंदा हुआ उहे बि ॾाढी भक्ति कंदा हुआ उन्हनि जा जेके सुपुत्र हुया साईं सतराम दास उहे बि 24 कलाक कंटिन्यूअस भॼन गाईंदा हुआ कंहिंखे विश्वास थींदो पाकिस्तान में 24 कलाक कंटिन्यूअस भक्ति कंदा हुआ ऐं घटि में घटि जेका भक्ति हूंदी हुई उहा 12 कलाकनि जी हूंदी हुई अॼु कंहिंखां कलाक वेहण बि नथो पुॼे उते 12 कलाक उन्हनि भक्ति कई हिकु दफ़ो साईं सतराम दास भक्ति करनि पिया त उन्हनि वटि हिकु शिष्य आयो अची करे चयईंसि भई साईं मां एतिरियूं दवाऊं वठां थो पर मुंहिंजी बीमारी जेका आहे उहा ठीक ई नथी थिए मुंहिंजो बुखार ठीक ई नथो थिए त भक्ति कंदे कंदे साईं सतराम दास छा कयो उन शिष्य खे गले सां लॻायो ऐं उनखे चवनि था अॼु तुंहिंजो बुखार असां खणूं था ऐं बराबरि ॿिए ॾींहं ते उन माण्हूअ जो बुखार लही वियो ऐं साॻियो बुखार साईं सतराम दास खे वरी वरी थींदो हो पर छा कंदा हुआ गुरूअ जी बाणी खणी करे वेही रहंदा हुआ घड़ी घड़ी वेही करे उहे गुरूअ जी बाणी पढ़ंदा हुआ उन सां पंहिंजो पाणी उहो बुखार बिना दवा वठण जे बि लही वेंदो हो त असांखे ईअं न लॻे भई असां मंदिर में वेठा आहियूं 1.5 कलाक 2 कलाक वही विञाए आयासीं जेका बीमारी अचणी हूंदी उहा असां वटि पहुचंदी न जेतिरी भक्ति कंदासीं माना ओतिरा असांजा ख़राब कर्म जेके आहिनि उहे कटिजी वेंदा ऐं जेके सुठा कर्म आहिनि उहे वधंदा जंहिं ॾींहुं असांजा सुठा कर्म वधंदा उन ॾींहुं असांखे सभु ख़ुशियूं मिलणु चालू थी वेंदियूं जेको बि कष्ट आहे कंहिंजो बिज़नेस न वेठो हले कंहिंजे घर में शादी मुरादी न वेठी थिए कंहिंजे मथां कर्ज़ आहे कंहिंजे मथां मर्ज़ आहे त इहो छो आहे छो त असां पिछले जन्म में अगले जन्म में असां कुछ खराब कर्म करे आया आहियूं संत महात्मा भी न छुटा आहिनि कर्मनि जे लेखे खां हिकु दफ़ो शिव भगवान भी कुछ गलती कई त शनि भगवान चवनि था सुभाणे मां अचे तो तोखे सज़ा ॾियण बोल गोदरी वारे घनश्याम की केर कंहिंखे सज़ा ॾियण वेठो वञे शनि देवता कंहिंखे वेठा सज़ा ॾियण वञनि हर हर महादेव खे जेको देवन जो देव आहे उहो भी ॾिसो कर्मनि खां नथो छुटे त इंसान कहिड़ी शइ आहे इंसान छा कंदो आहे थोरा सुठा कर्म जमा करे वरी कुछ हिकु ग़लति कर्म करे उहो सॼो विञाए छॾींदो आहे जीअं पाण पैसा जमा कंदा आहियूं केतिरो बि जमा करूं कीअं ख़र्च थी वेंदा आहिनि बचंदा न आहिनि न पतो ई न पवंदो आहे तीअं कर्मनि जो बि पतो न पवंदो आहे सुठा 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 कर्म करे हिकु कर्म ख़राब करे उहो सॼो कयल जेको आहे उहो विञाए छॾींदा आहियूं ऐं इन करे इहे सत्संग ठहिया आहिनि भई जीअं असां पंहिंजे मन ते काबू रखी सघूं असां काम क्रोध लोभ मोह ऐं अहंकार जेके बि असांखा ख़राब कर्म थियनि वेठा इन्हनि 5 द्वेषनि जे करे काम क्रोध लोभ मोह ऐं अहंकार क्रोध केतिरो कंदा आहियूं थोरी थोरी ॻाल्हि ते
लोभ केतिरो आहे। प्रसाद में अगरि ॼमूं न मिले घर वञी चवंदा आहियूं अॼु मूंखे ॼमूं न मिलियो। मोह केॾो आहे, भई कुझु करे न सघंदा आहियूं तॾहिं बि उहो मोह रखी करे चिंता वेही कंदा आहियूं। चवंदा आहिनि चिंता चिता है, भई उन्हनि ते छॾे ॾिजे। चवंदा आहियूं खाई पी लय कर बाबल जी, त उन्हनि ते विश्वास बि न रखंदा आहियूं। एतिरो मोह आहे असांखे। पंहिंजे शरीर सां बि ॾिसो केॾो मोह आहे, भई कष्ट न ॾियूं, भले शरीर थकियल न हूंदो पर टाइम ॾिसंदासीं न हाणे बसि टाइम थी वियो, जबकि अञा 2 कलाक वेही था सघूं सत्संग में, पर न मतां न मां थकी पवां, मतां न मुंहिंजे शरीर खे कुझु कष्ट थिए, मतां मुंहिंजो वज़न 100 ग्राम घटिजी वञे। बोल गोदरी वारे घनश्याम की। तो काम क्रोध लोभ मोह ऐं अहंकार भरियो पियो आहे, भई फलाणे मूंखे ईअं छो चयो, थोड़ी थोड़ी ॻाल्हि ते अहंकार भरियो पियो आहे। भगवान चए थो जीअं मंदिर में अंदरि अचो था इहे 5 ई विकार जेके आहिनि उहे ॿाहिरि रखी अचो, तॾहिं शुद्धिकरण चालू थींदी, न त शुद्धिकरण चालू न थींदी। हिकु भॼन में भगवान असांखे शुद्धि वेठो थो ॾे। हाणे शनि भगवान चई कंहिंखे, शिव भगवान खे, भई सुभाणे मां अचे थो तोखे तुंहिंजे कर्मनि जो हिसाब ॾियणु या तोखे पनिशमेंट ॾियणु, सज़ा ॾियणु। हाणे जीअं सुबुह थी सिज निकितो, शंकर भगवान चई हाणे ईंदो शनि देवता मूंखे सज़ा ॾियणु, तंहिंखां मां निकिरी भॼी थो वञा। किथे निकिरी वियो जंगल में, उते हाथी ठही करे लिके पियो हिकु जॻह ते, ऐं सुबुह 6 बजे खां शाम जो 6 बजे ताईं उते उस में भिटकियो, पर उनखे पाणी न मिलियो। प्यास जाम लॻियसि पर पाणी न मिलियसि, ऐं घड़ी घड़ी सिज खे ॾिसे पियो, भई जल्दी इहो सिज लहे त मां घर वञा ऐं शनीअ जी सज़ा खां छुटी वञा। पर जीअं घर वियो त केरु वेठो हुयो घर में, शनि देवता वेठो हो। त चएसि थो मां न विसरी वियुसि भई तव्हां अचण वारा हुया, इन करे मां थोरो कम सां ॿाहिरि हली वियुसि, पर मां माना वियो हो, हाथी वञी थी लिकी करे बीठो हो, पर हिनखे छा चई मां थोरो कम सां ॿाहिरि वियो हुउसि। त शनि देवता सम्झी विया, उन्हनि खे त सभु ख़बर आहे भई केरु छा वेठो करे। केतिरो बि असां लिकायूं 24 कलाक उन्हनि जी CCTV चालू आहे, उहे त अंदरि बि ॾिसी था सघनि एक्सरे मशीन वांगुरु, भई तव्हां कंहिंजे लाइ छा वेठा सोचियो, उन सोच जो बि फल मिलण वारो आहे। अगरि सुठी सोच हूंदी त सुठो फल, कंहिंजे लाइ कुझु ख़राबु सोचियोसीं बि त उनजो फल असांखे ज़रूरु मिलंदो। हाणे चएसि थो शनि भगवान तूं जेको इहो हाथी थी करे घुमे न सुबुह खां शाम ताईं, ऐं तोखे मां पाणी बि पीअण ॾिनो, इहा ई तुंहिंजी सज़ा हुई। बोल गोदरी वारे घनश्याम की। हाणे कबीर भगत 24 कलाक भक्ति कंदो हो, 1 मिंट बि न विञाईंदो हो, ऐं ॾाढियूं सुठियूं चादरूं ओढ़ंदो हो, ऐं उनखे हिकु चादर हथ सां ओढ़ण में महीनो 2 महीना लॻी वेंदा हुआ। पर एतिरो ग़रीबी में गुज़रान कंदा हुआ, जेतिरो कमाईंदा हुआ उन में पूरत थी वेंदी हुई, पर ग़रीबी में। ॿार बि हुयनि, 2 ॿार, ऐं ज़ाल माता पिता 6 ॼणा हुया घर में। हाणे हिकु चादर तयार थी, ॾाढी सुहिणी चादर तयार थी, त पंहिंजी ज़ाल खे चए थो लोई मां अॼु वञा थो इहा चादर विकिरण, तूं दुआ कर त मूंखे सुठा पैसा मिलनि। त लोई चएसि थी हा तव्हां इहा सस्ते में न विकिणे अचिजो, सुठे अघ में विकिणे अचिजो, छो त घर में अन्न जो हिकु दाणो बि कान्हे, ॿारनि खाधो बि न खाधो आहे, न फल आहिनि, न दाल आहे, न चांवर आहिनि, न खंड आहे। तव्हां ज़रूरु वञिजो, सुठे अघ में विकिणे करे राशन सीधो भराए अचिजो। चईंसि ठीकु आहे। जीअं अञा निकितो, अञा हले पियो रस्ते ते, त भगवान उन्हनि जी परीक्षा वठंदो आहे। संतनि जी सभिनी खां वधीक परीक्षा थींदी आहे। उते हिकु फ़क़ीर वेठो हो, तमामु ॿुढो सन्हड़ो, उहो चएसि थो दरवेश ॾाढी सुठी चादर वेठो खणी वञी, तूं इहे ॾेई वञे मूंखे चादर, मूंखे राति जो ॾाढी थधि लॻंदी आहे ऐं मां ॾाढो सोचंदो आहियां भई हिन थधि में मां मरी न वञा, त तूं इहे चादर मूंखे अलाह जे नाले ते ॾेई वञ। हाणे कबीर कॾहिं न कयो हुयो, मिंट में हुनखे उहा चादर ॾेई छॾी। हाणे घर जॾहिं वापसि अचे पियो त उहे लोई जा शब्द यादि पिया अचनिसि, भई ॿारनि खाधो न खाधो आहे, माता पिता खाधो न खाधो आहे,
ऐं घर में हिकु दाणो बि अन्न जो कान्हे। हाणे ही चए थो मां घर वेंदुसि उन्हनि सभिनी जा मुंहुं न ॾिसी सघंदुसि ऐं मां ॿुधाए बि न सघंदुसि भई मां चादर हीअं ॾेई आयो आहियां, भई चादर जो सौदो मां न करे आयो आहियां। वञी करे नदीअ जे किनारे ते, गंगा नदीअ जे किनारे ते वेही थो रहे ऐं भॻवान खे वेठो यादि करे। छा थो चए भॻवान खे? बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, तुम ही हो मेरा सहारा, तुम ही हो मेरा सहारा, तेरा आधार है, राम जी तेरे भरोसे मेरा परिवार है, राम जी तेरे भरोसे रोज मैं सुख दुख अपना बाबा जी तुम्हें सुनाऊं, रोज मैं सुख दुख अपना बाबा जी तुम्हें सुनाऊं, मैं अपने मन की बातें सतगुरु तुम्हें सुनाऊं, मैं अपने तुम्हें सुनाऊं, मुझे तो लाज ना आवे, मुझे तो तुझ पे अधिकार है, राम जी तेरे भरोसे मेरा परिवार है, राम जी फिर सभी क्या कहता है? चल रहा घर ये मेरा, राम जी तेरे सहारे, चल रहा घर ये मेरा, नींद लेता हूँ सुख की, चिंता सब तेरे हवाले, नींद लेता हूँ सुख की, चिंता सब तेरे हवाले, पूरा परिवार मेरा, पूरा परिवार मेरा तेरा कर्जदार है, राम जी तेरे भरोसे मेरा परिवार है, राम जी मेरा परिवार है, ध्यान तू रखना हरदम मेरे परिवार पर, ध्यान तू दया तू करना हरदम मेरे परिवार पर, दया तू करना हरदम मेरे परिवार पर, भक्तों की विनती बाबा, भक्तों की विनती बाबा, ये बारंबार है, बाबा जी मेरा परिवार है, सभी जो बाबा जी मेरा परिवार है, तुम ही हो मेरा सहारा, तुम ही हो तेरा आधार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी मेरा परिवार है। कबीर भगत वेठो याद करे पंहिंजे राम खे, पंहिंजे भजननि में उनजो लीन आहे, भॻवान जे भजननि में। घर जे ॿाहिरि अची करे हिकु ट्रक बीहे थी, उन में सीधो भरियल आहे, उहे लाहिण शुरू था करनि, लोईअ जो सॼो घर भरिजी वियो उन सीधे सां। चएसि ॿुधाए त सही इहो सीधो कंहिं मोकिलियो आहे? चईसि अॼु तुंहिंजो पति जेको आहे उहो सचो सौदो करे आयो आहे, सची सरकार हुन खां इहा चादर
वरती आहे ऐं ये ट्रक भरे सॼे महीने जो राशन तुंहिंजे घर में मोकिलियो आहे। एतिरो राशन एतिरो सीधो जो हुनजे घर में मापे ई न। ऐं ये सची कथा अथव। वाकई इहो करिश्मो कबीर भगत सां थियो, छो त हुनजो विश्वास जेको हुयो उहो पक्को हुयो। उनजे मन में खोट न हुई भई मां चादर ॾियां केरु ॾिसे मूंखे, पर हुन दिलि सां उहा चादर हुनखे ॾिनी। हुनखे पक्को विश्वास हुयो भई भॻवानु मुंहिंजी इहो दान मुंहिंजो भॻवानु क़बूल कंदो। हाणे लोई चवेसि थी भागी जो जेको सीधो आहे बि मां पंहिंजे घोट खे सॾु करे अचां, उहो तोखे ॿुधाईंदो किथे रखिबो। हाणे वञनि था कबीर खे सॾु करण, उते वञी करे सॼी हुन कबीर भगत खे ॻाल्हि ॿुधाइनि था। ऐं कबीर चएसि थो खबर अथई इहा सच्ची सरकार केरु आहे? मुंहिंजे राम जी सरकार अथई। हुन इहा चादर मूंखां अॼु स्वीकार कई आहे ऐं एतिरो सीधो असांजे घर में मोकिलियो आहे। बोल गोदरी वाले जन श्याम की। त ॾियण सां अॼु ताईं केरु खुटियो कान्हे। तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा। असांजी परीक्षा वठंदा आहिनि भई असां ॾेई सघूं था या असां ॾियूं था या नथा ॾियूं। असां वटि अगरि 10 रुपया बि आहिनि उन मां 1 रुपयो बि ॾियूं था, उहो करोड़ जे बराबरि आहे। नियत वधीक इम्पोर्टेंट आहे, इंटेंशन वधीक इम्पोर्टेंट आहे। केतिरो ॾियूं था उहो इम्पोर्टेंट कान्हे। ईअं न सोचियो भई मुंहिंजे 1 रुपए सां छा फ़र्क़ु पवंदो, पर हू असांजी परीक्षा वेठो वठे। हिकु दफ़ो गौतम बुद्ध खां कंहिं पुछियो, चईसि बाबा मां एतिरो ग़रीब छो आहियां? चईसि तूं ग़रीब न आहीं, तूं छो त ॼण न सिखियो आहीं इन करे ग़रीब रहिजी वियो आहीं। चईसि पर मूं वटि आहे छा जो मां ॾियां? चईसि ॿियो कुझु कान्हे, भले तो वटि पैसो कान्हे तूं न ॾे, पर तूं 2 सुठा शब्द त ॻाल्हाए सघीं थो। कंहिंसां 2 सुठा शब्द ॻाल्हाए करे तूं हुनजे दिलि जो हाल वठी सघीं थो। त कुझु बि ॾियणु सिखो, ज़रूरी कान्हे कि सिर्फ़ु पैसो ॾियणो आहे। कंहिंखे दिलि जाए ॾियूं था, कंहिंखे कोई सुठी सलाह ॾियूं था, कंहिंजो कोई कमु थिए हुनमें मदद करूं था, तन जी मन जी, कंहिंजे लाइ प्रार्थना करूं था, उहो बि ॾियणु आहे। सिर्फ़ु पैसो ॾियणु कान्हे। भई जेके ॿियनि खे मदद कंदा आहिनि भॻवानु पहिरीं उन्हनि खे मदद कंदो आहे। अॼु अगरि असां कंहिंजे लाइ हिते वेही करे प्रार्थना कईसीं त पहिरीं भॻवानु असांजो कमु कंदो, पोइ हुन ॿिए जो कमु कंदो। पर इहो ई अगरि उल्टो सोचंदासीं भई साम्हूं वारे जो कमु न थिए त पहिरीं असांजो न थींदो, पोइ हुनजो न थींदो। त कुदरत जा नियम फिक्स आहिनि। इन करे असां पंहिंजी जेका भावना आहे उहा शुद्ध रखूं, कंहिंसां बि वेर भाव न रखूं। दुश्मन जे लाइ बि अरदास करे अचो त भॻवानु पहिरियों असांजी अरदास क़बूल कंदो, पोइ दुश्मन जी। बोल बाबा हरदास राम साहिब जी। भागन वारी पिंपरी जी धरती, भागन वारी मंडली जी धरती, बाबा हरदास राम आए बसी हंसी। सभी जाओ भागन वारी मंडली जी धरती, ओ बाबा हरदास राम आए बसी हंसी।
मिलती आए मोती नाम सती मिलती आ मस्ती बाबा गिरा राम आए वड्डी हस्ती बाबा गिरा राम आए वड्डी हस्ती वड्डी हस्ती बाबा गिरा राम आए वड्डी हस्ती बाबा गिरा राम आए वड्डी हस्ती। बोल बाबा दास राम। हिकु माता डेली जेके बि ईंदासि घर में संत फ़क़ीर उन्हनि खे सुठो दान पुण्य ॾींदी हुई, उन्हनि खे दान ॾींदी हुई। जेको बि घर में पैसो पियो आहे या घर में जेको बि तिल फुल पियो आहे उहो उन्हनि साधुनि संतनि खे ॾींदी हुई। हिकु दफ़ो 3 साधु हुनजे दरवाज़े ते अची बीठा। हिकु जो नालो हुयो नाणोमल ऐं हिकु जो नालो हुयो नामोमल ऐं 3 जो नालो हुयो प्यारोमल। पहिरें जो नालो छा हुयो? नाणो, ॿिए जो नामो ऐं 3 जो प्यारोमल। हाणे इन्हनि टिनी खे जॾहिं दान ॾियण जी कोशिश करे थी त चईसि असां 3 गॾु न वठंदासीं, कहिड़े बि हिक खे पहिरियां ॾे पोइ बाक़ी जा 2 वठंदा। त कहिड़े बि हिक खे ॾे, उनखे ईअं चईसि कहिड़े बि हिक खे ॾियो भई दान। चएसि थी ठीकु आहे, मां पंहिंजे पतीअ खां पुछी ॿुधायां थी मां कंहिंखे ॾियां, नाणे खे ॾियां या नामे खे ॾियां या प्यारे खे ॾियां। त पति चएसि थो नाणो माना पैसो ऐं नामो माना नाम ऐं 3 छा हुयो? प्यारो, प्यारो माना प्यार। त मूंखे लॻे थो असां न प्यारे खे ॾियूं पहिरीं, बराबरि? त प्यारे खे घुराइनि था, जीअं ई प्यारे खे भई हिकिड़ो ई तव्हां खां वठी वेंदो दान। उन्हनि 3 साधु ईअं चयोसि भई हिकिड़ो ई साधु तव्हां खां दान वठी वेंदो कहिड़ो बि। त जीअं ई प्यारोमल अंदरि आयो दान वठण लाइ, पुठियां नामो ऐं नाणो बि अंदरि अचण लॻा। त हीअ माता चएसि थी तव्हां त चयो भई कहिड़ो बि हिकु साधु वठी वेंदो तव्हां खां दान, तव्हां त 3 था अचो अंदरि। चईसि जिते प्यारो हूंदो आहे उते नामो ऐं नाणो खे अचिणो ई पवंदो आहे। हिन कथा जो मतिलबु छा आहे? भई घर में या त नाणो हूंदो या वरी नामो हूंदो या वरी प्यार हूंदो, पर जंहिं घर में नाणो हूंदो ज़रूरी कान्हे उते नामो ऐं प्यारो बि हुजे, उते नाम ऐं प्यार बि हुजे। जंहिं घर में नाम आहे, नाम माना नालो ॾाढो वॾो आहे, ज़रूरी कान्हे उते नाणो हुजे ऐं प्यार हुजे, पर जंहिं घर में प्यार आहे उते पंहिंजो पाण ई नाणे खे ऐं नामे खे अचिणो पवंदो आहे। इन करे सभिनी खां इम्पोर्टेंट आहे कि घर में असां प्यार खे वधायूं। संत बि उहो ई था सेखारनि। ॾिसो बाबा हरदास राम चवनि था भलाई कंदे भलो तुंहिंजो थींदो। पाण पंहिंजे परिवार सां ई पहिरीं भलाई न कंदा आहियूं। हुन पुट मूंखे ईअं जवाबु ॾिनई मां हिन जो कमु छो करां, या पुटु चवंदो माता मूंसां ईअं ॻाल्हाई मां हिन जो कमु। घर में ईअं कंदा आहियूं, भलाई न कंदा आहियूं। ॿाहिरि त परे जी ॻाल्हि आहे, घर जे अंदरि बि भलाई न कंदा आहियूं। हिकु ॾींहुं ससु न पचाई फुल्को त ॿिए ॾींहुं नुंहुं बि न पचाईंदी, भई कल्ह ससु न पचायो हुयो। त भलाई न कंदासीं घर जे अंदरि बि। भलाई कंदे भलो तुंहिंजो थींदो, भलाईअ जा भाणा धणी तोखे ॾींदो। तव्हां भलाई कंदा अचो, भले साम्हूं वारो करे या न करे। चवणु सवलो आहे, करणु ॾुखियो आहे, पर डेली सत्संग में ॿुधी ॿुधी 1-1% पाण खे चेंज करणो आहे। भलाई कंदे भलो तुंहिंजो थींदो, भलाईअ जा भाणा धणी तोखे ॾींदो। बाबा हरदास राम ॿियो चवंदा हुआ जेको मिठड़ा बोल थो बोले दर दया जा सो थो खोले। इन करे हमेशह मिठो ॻाल्हायूं। केरु कुझु चए बि त हुनखे जवाबु न ॾियूं। चवंदा आहिनि कीचड़ सां कीचड़ न थियणु खपे। कीचड़ छा सां साफ़ थींदी? पाणीअ सां। त असां हमेशह जल वांगुरु थधा वेठा हुजो। हिकु दफ़ो हिकु संत मंदिर में हिकु मटके जे न्यारे वेठो पियो, मिटीअ जो मटको हुयो। ॾिसे थो उहो सदाईं थधो ई पियो आहे। पोइ वेही करे उहो संत उन मटके सां ॻाल्हाए थो, पुछेसि थो मटका मूंखे ॿुधाए त सही, असां इंसान त तिर ॻाल्हि ते गरम थी वेंदा आहियूं, तूं कीअं थधो पियो हूंदो आहे? त चएसि थो मुंहिंजे अंदरि पाणी हूंदो आहे। पाणी माना दया।
मुंहिंजे अंदरि पाणी हूंदो आहे ऐं मां हिकु शइ यादि रखंदो आहियां भई मां मिटीअ मां ठहियो आहियां ऐं वरी मूंखे छा में वञिणो आहे मिटीअ में इंसान इहा शइ यादि रखंदो आहे इंसान बि छाजो ठहियल आहे ऐं वापसि किथे वञिणो आहे मिटीअ में इहा ॻाल्हि यादि रखंदा आहियूं न रखंदा आहियूं पोइ इन करे तिर ॻाल्हि ते गरम थी वेंदा आहियूं अगरि इहा ॻाल्हि यादि रखूं भई भरोसो कान्हे हयाती केतिरी आहे भरोसो कान्हे केतिरी हयाती आहे अगरि इहा ॻाल्हि यादि रखूं त असांखे गुस्सो अचे ई न असां बि कंहिं वांगुरु थधा हुजूं मटके वांगुरु छो त मटके खे यादि आहे भई मां मिटीअ जो ठहियो आहियां ऐं वरी मूंखे मिटीअ में ई वञिणो आहे बाबा हरदास राम साहिब चवंदा हुआ जेके बि दुनिया में महाभारत थी थिए या नंढा नंढा झगड़ा था थियनि शुरू किथां था थियनि शिकायत खां कंहिंसां बि ॻाल्हाईंदा आहियूं पहिरीं छा शुरू कंदा आहियूं पहिरीं शिकायतूं शुरू कंदा आहियूं अगरि ये शिकायतूं करण ई बंदि करो केरु कुझु बि करे वरी उहो टॉपिक न छेड़ो भई फलाणे मूंखे हीअं चयो फलाणे हीअं चयो मूंखे हिन हीअं न ॾिनो ये शिकायत करण बंदि करूं त दुनिया मां झगड़ा ई ख़तम थी वञनि हिकु शिकायत ऐं हिकु कूड़ बिल्कुलु न ॻाल्हायूं जेके बि 90% झगड़ा थींदा आहिनि उहे छाजे करे थींदा आहिनि कूड़ जे करे कोई काई शइ ॿुधाईंदो आहे कोई ॻाल्हि ॿुधाईंदो आहे पोइ हुन में सभु मसाला भरे करे साम्हूं वारे खे ॿुधाईंदा आहियूं वरी उहो साम्हूं वारा ॿिया मसाला भरे करे नेक्स्ट खे ॿुधाईंदो आहे पोइ नेक्स्ट खे पोइ हुन वटि जॾहिं ॻाल्हि पहुचंदी आहे पोइ झगड़ो चालू थी वेंदो आहे इन करे चए थो वांदा विहो ई न 24 कलाक नाम सिमरन भक्ति बाबा जा भजन वेही यादि करो ॻाल्हियुनि खां त बाबा जा भजन वेही करे यादि करो त सभई मिली करे छा यादि करूं भई मिटीअ जा आहियूं वरी मिटीअ में ई वञिणो आहे इन करे अहंकार न करूं कूड़ न ॻाल्हायूं शिकायत न करूं सभिनी सां भलाई करूं ऐं मिठो ॻाल्हायूं त सभई मिली करे चऊं अॼु खिली मोकिलायूं सुभाणे लॻे वेंदासीं सुभाणे लॻे वेंदासीं अॼु खिली मोकिलायूं सुभाणे लॻे वेंदासीं झूल छॾे वेंदासीं सुभाणे अॼु खिली मोकिलायूं सुभाणे लॻे वेंदासीं सुभाणे लॻे वेंदासीं
ॾींहुं सत्संग आहे PWD में, जिते शारदा आंटी रहंदी आहे, शारदा लखवानी, अशोक थिएटर जे साम्हूं। साई लीला बिल्डिंग जो नालो शारदा आंटी वारनि जो साई लीला त न शायद। साई लीला जे भरिसां PWD में सत्संग आहे, जेके हरगुरदास दादा हूंदा हुआ रॉकी घासलेट वारा, उन्हनि जे घर। त सभिनी खे वेनती आहे त उन सत्संग ते परीहं विस्पति ॾींहुं ज़रूर अचो। PWD में अशोक थिएटर जे साम्हूं, साई लीला बिल्डिंग जे भरिसां। बोल बाबा दास राम साहिब की। भगवान माया छो ठाही आहे, केरु ॿुधाईंदो? भगवान छो ये माया ठाही आहे? भाई इंसान पैदा थिए थो, सब कुछ जमा करे थो, वरी सब कुछ छॾे करे वापसि हली वञे थो, त ये सॼी माया आहे न। नंढे ॿार वांगुरु सभु जमा कंदा आहियूं, वो सभु जमा करे वो सभु छॾे करे हली वेंदा आहियूं। त छो ठाही आहे भगवान ये माया? केरु ॿुधाईंदो? सुनीता जे घर सत्संग आहे, हुनजो सरनेम सुनीता PWD में। लीला रवानी जे घर में सुनीता लीला रवानी। केरु ॿुधाईंदो भगवान माया छो ठाही आहे? छो ठाही आहे भगवान माया? जीअं असां भक्ति खां परे थियूं, भई भक्ति मतां असां भक्ति करूं, इन करे भगवान असांखे माया में मुंझाए छॾींदो आहे। जीअं ॿार हूंदो आहे पढ़ाई छॾे करे रांदि खेॾंदो आहे, तीअं पाण बि भक्ति छॾे करे माया में रांदि वेठा था खेॾूं। हाणे हिकु साधू हूंदो हो, सभई ध्यान सां ॿुधो इहे कथा। दिलि सां तपस्या कंदो हो, सुबुह खां वेंदे राति ताईं 24 कलाक तपस्या कंदो हो, ऐं उनखे जेका शइ खपंदी हुई भगवान उनखे पाण ई पहुचाईंदो हो। उनखे चांहि पीअण ते दिलि थिए, उनखे खाधो खाइण ते, अॻे फल वग़ैरह हूंदा हुआ त उहे फल बि खाईंदो हो उहो साधु। उनखे सभु कुझु भगवान प्रोवाइड करे पियो, सभु कुझु उनखे भगवान मोकिले पियो। हिकु ॾींहुं जॾहिं पंधु करे पियो त हिनजे हथ में 100 रुपयो मिलियुसि, हिनखे ज़मीन तां हिनजे हथ 100 रुपयो लॻो। हाणे हिन कॾहिं लाइफ में पैसो न ॾिठो हो, छो त हिनखे भगवान सभई शयूं पहुचाईंदो हो। हाणे सोचे थो भई मां जो मेडिटेशन करण वेहंदुसि, पोइ केरु इहो 100 रुपयो खणी वञे त? छो त पहिरियों दफ़ो हुनखे उहो 100 रुपयो मिलियो हो। त छा कयईं, हिकु वण जे हेठां खॾो खोटी ऐं हुन में उहो 100 रुपयो लिकाए करे रखी छॾियईं, छो त अकेलो रहंदो हो, घुमंदो हो, हिन वटि कोई घर या कबट न हुयुसि। हाणे वरी वञी वेठो साधना में, अञा साधना शुरू करे ऐं ध्यानु किथे वञेसि? 100 रुपये में ध्यानु वञेसि, भई मतां न केरु खणी वञे। जीअं पाण बि मंदिर में ईंदा आहियूं, अॻे सभिनी जो ध्यानु छा में हूंदो हो? चपलनि में, भई केरु चपल न खणी वञे। त हिन वीचारे जो ध्यानु, भई मतां उहो 100 रुपयो केरु खणी वञे। हिकु ॾींहुं थी वियो, 2 ॾींहं थी विया, हिन वीचारे जो टाइम ईअं विञाइजी वञे, माना ॾींहं वेंदा पिया वञनि। हिनजी तपस्या वीचारे जी भंग थी वई। पोइ वियो हिकु संत वटि, चई पहिरीं मुंहिंजी जाम सुठी तपस्या थींदी हुई, पहिरीं मां ॾाढी सुठी भक्ति तपस्या वई कंदोसि, हाणे मूंखां तपस्या थिए ई न वेठी। तव्हां ॿुधायो त सही, भई प्रॉब्लम छा आहे? त उहो साधू पुछेसि थो, तोखे कहिड़ी त अहिड़ी शइ मिली आहे जेका तुंहिंजो ध्यानु भटकाए वेठी? दिलि में सोचे थो ॿुधायांसि की न ॿुधायांसि, भई 100 रुपयो मिलियो आहे, पर हाणे 10 वठण आयो आहियां, न ॿुधाईंदुसि त 10 न मिलंदो। चईसि बराबरि साईं, मूंखे 100 रुपयो मिलियो आहे, पोइ मां हिकु वण जे हेठां लिकाए रखी आयो आहियां। चईसि जंहिंमहिल बि तपस्या करणु वेहंदो आहे त तुंहिंजो सॼो ध्यानु किथे वेंदो आहे? उन 100, हाणे उन 100 रुपये में खणी नदीअ में विझी अचे, ॾिस हाणे खां तुंहिंजी तपस्या कीअं थी थिए। बराबरि उहे 100 रुपया वठी कंहिं दरवेश खे ॾेई आयो, ॿिए ॾींहं खां वरी हिनजी तपस्या चालू थी वई। बोल गोदरी वारे। त भगवान माया इन करे ठाही आहे जीअं पाण भक्ति न करे सघूं। ही घड़ियाल